अगर आप भी चाहते हैं डीजे भुटेली के वीडियो सबसे पहले आप तक पहुंचे तो चैनल को सब्सक्राइब करें और बेल आइकन दबाना ना भूलें। biharmasti.in जो बाटा चीज अभिनय खदम हाइल छुएला सब के हो बाटा छरियाइल अरे का कहे आज बाटा चीज अभिनय खदम हाइल छुएला सब के हो बाटा छरियाइल आज गया ये समय सभे मुआ बेकरी का बुझला बाकी चप्पा पिता कहियो छुआ बेकरी छुआ बेकरी कि चप्पा पिता कहियो छुआ बेकरी बड़ होई लइका छुआ बेकरी फालतू मत बोलो तो घोपके बड़ा जतन से हम राखिले तो पके देखो लेवे के मतलब टोटा मत करो होइले लगडी तोहरा त काम लागी हो बोलो दुनु के केतना ले दाम लागी हो काचू बाटे अभी कहियो त जुआ बेकरी बुझला बाकी चप्पा पिता कहियो छुआ बेकरी बड़ होई लइका छुआ बेकरी बाकी चप्पा पिता कहियो छुआ बेकरी बड़ होई लइका छुआ बेकरी का दिक्कत बा देवे वाला नई खेप के दे दी हम तुर के चलो चलो निकल यहाँ से तोहरा कचिया पक्का है दुइए को फरल बा बोलो के तना ले जरावा में खाद भरल बा नियम धे थारो तोरा मुँह में पड़ी बुझला बाकी चप्पा पिता कहियो छुआ बेकरी बड़ होई लइका छुआ बेकरी बाकी चप्पा पिता कहियो छुआ बेकरी बड़ होई लइका छुआ बेकरी हाँ तब तू देख के खाली आँख से कर biharmasti.in